भैया हम गीतकार शक्ति सूर्य आप सब भोजपुरी श्रोतागढ़ के प्रणाम करतानी। जैसन कि त्रिहड़ा मधु एगो भोजपुरी एक्ट्रेस बाड़ी जौन राजा तनी जाई ना बहरिया और राकेश मिश्रा के साथ काम कैले रहली। उनका वीडियो बड़ा वायरल हो गईल बाटे। एगो जैसे शर्मसार बाटे आदमी, भोजपुरी समाज भी जो ने तरह का कांड होताटे। अगर 15 दिन बीता तो कोनो भोजपुरी में जरूर कोनो कांड ऐसा हो जाता जिनसे भोजपुरी समाज से अनुसार होता। तो 2 लाइन उनकी खातिर मऊ लिखले बाणी, तो उम्मीद बा आप लोग को जरूर पसंद आई। तो लाइक कर दे, कमेंट में बताइए कि सॉन्ग कैसा लागल। तो चलिए एक मुखड़ा सुनाओ तनी आप लोग के। मरतड़ू माजा बाजा बाज गोइल सगरो ए गोरियो पी बिहार हो, मिले प्रमोशन ऐसे लोशन लगवलू, देखनी ह वीडियो तोहार हो। पिय ताड़ू पानी तू ताड़ू बिये के रानी, मुँह लागल रहे तोहरा सवाद। आ खेला जवन खेला लू भितरिया, जानी गोइल भोजपुरिया समाज। खेला जवन खेला लू भितरिया, जानी गोइल भोजपुरिया समाज। खेला जवन खेला लू भितरिया। ई रहल मुखड़ा। उम्मीद बा आप लोग को पसंद आई। अंतरा देखनी रहलू नया नया कनिया, न रोकात रहे पनिया। सभे देखे ऑनलाइन आ तोहर लूटत जवनिया। रहलू नया नया कनिया, न रोकात रहे पनिया। सभे देखे ऑनलाइन अरे तुहर लूटत जवनिया। बाड़ू तू बेशरम अपन नाश देलू धर्म जब, अब काहे तोहरा लागता टेलाज। अरे खेला जवन खेललू भितरिया, जान गोइल सगरो समाज। खेला जवन खेललू भितरिया। ये सॉन्ग रहा। उम्मीद बा आप लोग को जरूर पसंद आई। तो मेरे चैनल के सब्सक्राइब कर दो, लाइक कमेंट कर दी। चलिए धन्यवाद।